बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अज जे लेक्चर में असां ऑपरेशन ऑफ नंबर्स एंड बॉडमास जे बारे में पढ़ंदासीं एंड इहो तमामु इम्पॉर्टेंट टॉपिक आहे बेसिक अरिथमेटिक जो। इन में MCQs जे हवाले सां बि तमामु घणा क्वेश्चन्स ईंदा आहिनि, ख़ासि करे बॉडमास जो जेको रूल आहे उन मां, ऐं इहो तव्हांखे अॻिते मैथमेटिक्स में बि तमामु घणो कमु ईंदो। सो लेट्स स्टार्ट। बॉडमास में चार जेके असांजा मेन फंक्शन्स हूंदा आहिनि, जीअं एडिशन, मल्टीप्लिकेशन, सब्सट्रैक्शन ऐं डिवीजन आहे, उन्हनि खे थोरो हल कयूं त उन्हनि जा जेकी वर्ड प्रॉब्लम्स आहिनि उहे कीअं अची सघनि था टेस्ट में, ऐं असां उन्हनि खे कीअं सॉल्व करे सघूं था, या कीअं सुञाणे सघूं था त हीअ इन में एडिशन कबी माना जोड़ कबो, या कट कबी, या ज़रब कबी, या वंड कबी। हाणे पहिरियों आहे असां वटि हीअ हिसाबु आहे, यासिर बाट 132 pens and Ali bought 432 pens. How many total pens are there? हाणे हिन में चए थो त यासिर 132 पेनूं ख़रीद कयूं ऐं अली 432 पेनूं। ॿुधायो त टोटल पेनूं केतिरियूं थियूं। हाणे जॾहिं टोटल पेनूं केतिरियूं थियूं त मतिलबु आहे त इहो असांखे एडिशन जे लाइ थो चवे, यानी कि हिते जोड़ थींदो हिननि ॿिन्हिनि जो। 132 ऐं 432, त असां हिननि खे जॾहिं जोड़ कंदासीं त असां वटि टोटल पेनुनि जो तइदादु अची वेंदो। हिननि खे प्लस कंदासीं, 2 ऐं 2 4 ऐं 3 3 6 ऐं 4 ऐं 1 5, यानी कि टोटल पेनुनि जो तइदादु 564 थींदो। त इहो त सिंपल आहे, तमामु बेसिक आहे। त जेकॾहिं असांखे ईअं चए 2 शयूं ॾिए, 3 शयूं ॾिए, ऐं हुन में पुछे टोटल केतिरा थींदा या हुनजो छा थींदो, सम छा थींदो, त पोइ असां हुते जोड़ कंदासीं। सम असांखे चवंदो आहे त उन में सम्झी ईंदासीं त इहो असांखे प्लस करण लाइ थो चवे, जोड़ करण लाइ थो चवे। सेकंड आहे, मारिया हैड 45 बिस्किट्स, शी गेव 30 बिस्किट्स टू हर ब्रदर, हाउ मेनी बिस्किट्स इज़ शी लेफ्ट विथ। मारिया वटि 45 बिस्किट हुया, हुन 30 बिस्किट पंहिंजे भाउ खे ॾिना, हुन वटि बाक़ी केतिरा बचिया। हाणे केतिरा बचिया त मतिलबु असां कट कंदासीं 45 मां 30, त असां वटि जेके बचंदा बिस्किट्स जो तइदादु उहो अची वेंदो, ऐं उहो जवाबु हूंदो असांजो 45 माइनस 30। हाणे 45 मां 30 माइनस कंदासीं त असां वटि जवाबु वञी बचंदो 15, त 15 बिस्किट हुन वटि बचा। सब्सट्रैक्शन जे लाइ असांखे कॾहिं कॾहिं प्रॉब्लम में डिफरेंस जो वर्ड बि यूज़ कंदो आहे। जॾहिं डिफरेंस चवंदो त उते बि असां कट कंदासीं, त डिफरेंस जी माना हूंदी आहे फ़र्क़ु, सिंधी में असां चवंदासीं, त पोइ उन्हनि जो फ़र्क़ु अंगनि जो या डिफरेंस केतिरो थींदो, त ईअं बि चई सघे थो। मिसाल तव्हांखे ॾिजे त तव्हांखे पुछे वाट इज़ डिफरेंस ऑफ 10 एंड 5। हाणे ई पुछे थो डिफरेंस ऑफ 10 एंड 5, इन जो मतिलबु आहे असांखे हिननि जो माइनस करणी आहे, त जवाबु ईंदो 5। ॿियो क्वेश्चन पुछे वाट इज़ डिफरेंस ऑफ 12 एंड 4, त वरी बि असांखे ईअं थो चए डिफरेंस, यानी कि असांखे माइनस ई करिणो आहे, कट करणी आहे, त पोइ 12 मां 4 कट कंदासीं त डिफरेंस 8 थींदो। त इन तरीक़े सां असांखे सब्सट्रैक्शन जे लाइ मुख़्तलिफ़ वर्ड्स ॾेई सघे थो, जंहिंमां असांखे ख़बर पवंदी त हिते असांखे कट करणी आहे। नेक्स्ट आहे मल्टीप्लिकेशन। मल्टीप्लिकेशन में असां वटि प्रॉब्लम हिकिड़ो आहे, फराज़ अर्न्स 16,200 इन अ मंथ, हाउ मच मनी विल ही अर्न इन 2 years। फराज़ हिकु महीने में 16,200 कमाए थो, त 2 सालनि में केतिरा कमाईंदो। हाणे हिन में असांखे हिते हिकिड़ो महीनो थो ॾिए, हिकु मंथ, ऐं पुछे वरी 2 सालनि जो थो, त पोइ असां छा कंदासीं, असां चवंदासीं त 16,200 16,200 मल्टीप्लाइड बाय 2 साल आहिनि, यानी कि 2 सालनि में केतिरा महीना थींदा, 24 महीना थींदा, त पोइ हिते असां 24 कंदासीं। हाणे हिन जी मल्टीप्लिकेशन कीअं करणी आहे, त असांखे लिखिणो आहे 16,200 मल्टीप्लाइड बाय 24, छाकाणि त 2 सालनि में, 1 साल में 12 महीना आहिनि, ऐं 2 सालनि में इहे वञी 24 महीना थींदा। हिनखे असां हिन सां मल्टीप्लाई कंदासीं। जॾहिं बि कंहिं बि नंबर जे आख़िर में 00 हुजे, त मल्टीप्लिकेशन में उहो 00 बसि आख़िर में रखी छॾिबा आहिनि शॉर्टकट में, इन्हनि खे मल्टीप्लाई करण जी ज़रूरत न आहे, छाकाणि त आख़िर में वरी बि 00 ई हिते रहिजी वेंदा। 4 खे डिवाइड कंदासीं, मल्टीप्लाई कंदासीं 2 सां, त 4 2s are 8। 4 खे मल्टीप्लाई कंदासीं 6 सां, त 4 6s are 24। 2 हिते रखंदासीं ऐं 4 मथे हली वेंदा। 4 खे 1 सां ज़रब कंदासीं, 1 4 4 ऐं 4 ही जेके बचिया हुया 8,
उन खां पोइ वरी ॿिनि सां हिननि खे मल्टीप्लाई करिणो आहे त असां हिते ज़रब जी निशानी ॾींदा आहियूं ऐं हीअ ॿ ॿुड़ियूं वरी बि साॻियूं रखी छॾिबियूं। बाक़ी ॿिनि जो खोड़ो हणिबो, ॿिनि खे ज़रब कबो ॿिनि सां त ॿिए विका 4 ऐं ॿिनि खे ज़रब कबो 6 सां त 6 × 12 ऐं हिकु हेॾे मथे वेंदो ऐं 1 × 2 ऐं हिकु हीअ थींदो 3। हिननि खे आख़िर में जोड़ कबो। जोड़ कंदासीं त इहो जवाबु असां वटि वञी बीहंदो 0 0 8 4 ऐं 2 6 8 ऐं 2 10 हिकु हेॾां वेंदो त हीअ थिया 4। यानी कि 2 सालनि में हुनजी जेका टोटल आमदनी थींदी उहा 406,800 रुपया हूंदी। हीअ असांजो जवाबु आहे। मल्टीप्लिकेशन जे लाइ असांखे कॾहिं कॾहिं वर्ड ॾींदो आहे प्रोडक्ट, त प्रोडक्ट ऑफ 6 and 4 या प्रोडक्ट ऑफ 6 and 5, इन जो मतिलबु आहे त असांखे ज़रब करणी आहे। त प्रोडक्ट ऑफ 6 and 5 इज़ 30। प्रोडक्ट ॾींदो, मल्टीप्लाई चवंदो या हिकिड़ी शइ ॾेई करे घणनि जी क़ीमत पुछंदो त उते असां ज़रब कंदासीं। फॉर एग्ज़ाम्पल हाणे हिते ॿियो मल्टीप्लिकेशन जो हिसाब बि असां कयूं था त मल्टीप्लाई 350 by 10 ऐं हिते ॿियो हीअ बि आहे मल्टीप्लाई 5758 by 100। हाणे 5758 खे 100 सां ज़रब करिणो आहे ऐं 350 खे 10 सां ज़रब करिणो आहे। त हिते शॉर्ट हिकिड़ी ट्रिक इहा आहे त जॾहिं बि कंहिं बि अंग जे आख़िर में ज़ीरो हुजनि, माना अंग में हिकु हुजे पोइ वरी ज़ीरो हुजनि, जेतिरा बि ज़ीरो हुजनि असां मल्टीप्लाई करण लाइ जस्ट उहे ज़ीरो रखी छॾींदासीं उन अंग में। जीअं हीअ 350 आहे, इन खे 10 सां मल्टीप्लाई करिणो आहे त बसि 350 लिखी करे ऐं उहा वरी 10 में ॿुड़ियूं हिकिड़ी आहे उहा हिकु ॾी छॾिबी जवाबु ॿार। जेकॾहिं 5758 खे 100 सां मल्टीप्लाई करिणो आहे, ज़रब करिणो आहे त पोइ 5758 ऐं हीअ 100 जूं ॿ ॿुड़ियूं हिनखे ॾई छॾिबियूं। जेकॾहिं असांखे ईअं चवे त 85 खे 1000 सां ज़रब करिणो आहे त 1000 में 3 ॿुड़ियूं हूंदियूं आहिनि, त इन करे असां हिनखे 3 ॾई छॾींदासीं। त इन तरीक़े सां असां हुननि जी ज़रब करे सघूं था। हाणे 7575 खे साॻे तरीक़े सां चवे थो मल्टीप्लाई कयो 1000 सां त 7575 हिते साॻिया रखिबा ऐं 1000 में 3 ॿुड़ियूं आहिनि उहे हिनखे हिते ॾई छॾिबियूं। 342.5 आहे, हिनखे 1000 सां ज़रब करिणो आहे। त हाणे पॉइंट असां ॾिसूं था त हिते आहे, उन खां पोइ हिकिड़ो डिजिट आहे, हिकिड़ी डिजिट आहे, माना हिकिड़ो अंग आहे। असां इहा पॉइंट अॻिते खणी वेंदासीं 3 दफ़ा त पोइ 3000 जवाबु ईंदो 303425। हिकु दफ़ो त पॉइंट अची वई, हुन में ॿुड़ी वई, बाक़ी ॿ ॿुड़ियूं असां वटि बचंदियूं उहे असां हिनखे ॾई छॾींदासीं ऐं जवाबु ईंदो 342,500। इहा ज़रब इन तरीक़े सां जीअं असां मल्टीप्लिकेशन में पढ़ियासीं त जेकॾहिं 10 100 1000 या अहिड़नि अंगनि सां ज़रब कंदासीं त उहे ॿुड़ियूं अॻियां ॾींदा आहियूं जस्ट। त डिवीजन में वरी असां उन पॉइंट खे पोइ हिते कंदासीं बसि। हाणे 3000 सां चए थो त 10 खे वंड कयो त उन जो मतिलबु आहे त हीअ 10 इन सां वंड थींदा, त हीअ पॉइंट हिकु दफ़ो पोइ हिते वेंदी त जवाबु ईंदो 300। ऐं जेकॾहिं वरी 4500 खे चए थो 100 सां वंड कयो त माना 2 दफ़ा पॉइंट पोइ हिते वेंदी त इहो थींदो 45, इन खे 2 ॿुड़ियूं हुन जूं कटिजी वेंदियूं। जेकॾहिं चए थो 76,845 आहिनि त इन खे 1000 सां वंड कयो त माना हीअ पॉइंट हिते आहे त पोइ इहा पॉइंट 3 दफ़ा पोइ हिते वेंदी त इहो ईंदो 76.845। असां हर अंग में अंडरस्टूड हूंदो आहे त जेकॾहिं हीअ 75 लिखियलु आहे त इन जो मतिलबु आहे त हिते पॉइंट आहे। असां ॾींदा न आहियूं पर कंसीडर करे सघूं था त हिते पॉइंट आहे। जेकॾहिं चवंदो 75 खे डिवाइड कयो 10 सां त 10 सां डिवाइड करण लाइ हिकु दफ़ो पॉइंट पोइ हिते खणी ईंदासीं, इहो जवाबु ईंदो 7.5। ही 497.59 खे जेकॾहिं असां 100 सां वंड कयूं त इहा पॉइंट 2 दफ़ा पोइ हिते वेंदी त जवाबु ईंदो 4.9759। त इन तरीक़े सां 10 100 1000 या 10,000 इन्हनि सां वंड करणी हूंदी त पॉइंट खे सिर्फ़ु पोइ हिते खणंदा वेंदासीं ऐं असांजी वंड जो जवाबु अची वेंदो। ही शॉर्ट मेथड आहे। बॉडमास छा हूंदो आहे? पहिरियां ब्रेकेट्स ऑफ डिवाइड मल्टीप्लाई एड ऐं सबस्ट्रेक्ट। मां जॾहिं बि असांखे ही फंक्शन्स हुजनि मिलियल त उन्हनि में पहिरियां असांखे ब्रेकेट खे हल करिणो आहे, उनखां पोइ ऑफ माना ज़रब खे, उनखां पोइ डिवाइड माना वंड खे, मल्टीप्लाई यानी कि ज़रब, एड मतिलबु जोड़ ऐं सबस्ट्रेक्ट माना कट। इन तरतीब सां असांखे उहो हिसाब सॉल्व करिणो आहे। जेकॾहिं इन तरतीब खे फॉलो न कंदासीं त जवाबु ग़लति अची वेंदो। हाणे मिसाल
ऐं हिन में जेकॾहिं ब्रेकेट्स 3 हूंदियूं आहिनि, हिकिड़ी हूंदी आहे पेरेंथेसिस जेके असां सिंधी में नंढी ब्रेकेट चवंदा आहियूं, नंढी ॾिंगी। ॿी हूंदियूं आहिनि कर्ली ब्रेकेट्स जिन खे असां सिंधी में विची ॾिंगी, ऐं वॾी ॾिंगी जेका आहे उहा स्क्वायर ब्रेकेट, हिननि खे असां स्क्वायर ब्रेकेट्स चवंदासीं। हाणे ही प्रॉब्लम आहे हिन में बोडमास जे असूल तहत असांखे इहो करिणो आहे। त पोइ बोडमास में पहिरियां ब्रेकेट, पोइ ऑफ, उन खां पोइ मल्टीप्लिकेशन, सॉरी उन खां पोइ डिवीजन, मल्टीप्लिकेशन, एडिशन ऐं लास्ट में सबस्ट्रेक्शन। त हिते ब्रेकेट त कोन्हे, मतिलबु इन खे छॾियो, हिते ऑफ बि न आहे, हिन खे बि छॾियूं था। पहिरें हिते कंदासीं डिवीजन, डिवाइड कंदासीं। 135 डिवाइडेड बाय 15, त 135 खे 15 सां डिवाइड कंदासीं त जवाबु घणो ईंदो? 9 ईंदो। सो 135 डिवाइडेड बाय 5 इज़ इक्वल टू 9। 9 हिते रखंदासीं, उन खां पोइ हीअ सभु साॻा फ़िलहालु रखूंसि था, त जीअं स्टेप वाइज़ असां हिन खे सॉल्व कंदा हलूं। हाणे डिवीजन थी वई, उन खां पोइ असांखे छा करिणो आहे? मल्टीप्लिकेशन। हाणे ईअं न कंदासीं त असां हिते बसि 6 9 खे जोड़ करे छॾियूं या हुन मां कट करे छॾियूं 5 9, जवाबु ग़लति अची वेंदो। तंहिंजे करे पहिरियों असांखे मल्टीप्लिकेशन करणी आहे, ऐं ॿिया सभई अंग साॻा रखणा आहिनि। 9 + 6 माइनस, हाणे 5 ऐं 2 जे विच में ज़रब आहे, त 5 खे ज़रब कंदासीं 2 सां, त जवाबु ईंदो 10। उन खां पोइ असांखे छा करिणो आहे? मल्टीप्लिकेशन थी, पोइ एडिशन करणी आहे। त एडिशन 6 ऐं 9 खे एड कयो त जवाबु ईंदो 15 माइनस 10। 15 मां 10 कट कंदासीं त जवाबु 5 ईंदो, जेको असांजो आंसर आहे। इन तरीक़े सां इहे स्टेप्स फॉलो करणा आहिनि, ऐं बॉडमास जो रूल बि फॉलो करिणो आहे। जेकॾहिं इहो ई तरीक़ो हूंदो त असां आसानी सां हिसाबु करे सघूं था। उन खां पोइ आहे ही हिसाबु आहे जंहिंमें ब्रेकेट बि असां वटि आहे ऐं ऑफ बि आहे। जेका ऑफ हूंदी उते ज़रब रखंदासीं ऐं पहिरियां ब्रेकेट खे असां सॉल्व कंदासीं। त 82 माइनस ऑफ खां बि पहिरियां असांखे ॾिसणो आहे त ब्रेकेट कीअं हल थींदी। ही ऑफ हिन खे साॻियो ई रखो, 2 प्लस ब्रेकेट में ॾिसंदासीं त कहिड़ा फंक्शन्स आहिनि। ब्रेकेट में प्लस बि आहे ऐं डिवीजन बि आहे, त पहिरियां डिवीजन छॾाइबी, पोइ ब्रेकेट। त 20 खे डिवाइड कंदासीं 4 सां, त जवाबु ईंदो 5, ऐं 5 खे जेकॾहिं तव्हां जोड़ कयो 8 सां, त इहो जवाबु ईंदो 3। असां शॉर्ट था कयूं, स्टेप नथा वधायूं, छाकाणि त स्पेस घटि आहे असां वटि। हाणे ब्रेकेट त हल थी वई, उनजो जवाबु आयो 13। उन खां पोइ असांखे आहे करिणो ऑफ, छो जो बोडमास वरी बि मां लिखां थो त जीअं इहा प्रैक्टिस हुजे तव्हांखे। BODMAS। ब्रेकेट सां हुनखे क्लियर कयो। हाणे असांखे ऑफ खे ॾिसणो आहे। ऑफ जो मतिलबु हूंदो आहे ज़रब। त पोइ 82 माइनस 32 ऑफ 2, इन जो मतिलबु आहे 32 खे ज़रब कयो 2 सां, त जवाबु ईंदो 64 64 प्लस 13 साॻा। हाणे असांखे जोड़ करिणो आहे। 64 ऐं 13 खे जोड़ कंदासीं त जवाबु केतिरो ईंदो? 82 ई साॻियो। 64 ऐं 13 खे जोड़ कंदासीं त जवाबु ईंदो 77। ऐं 82 मां 77 खे माइनस कयो, त 82 मां 77 माइनस कंदासीं त जवाबु केतिरो ईंदो? 82 माइनस 77, त इहो जवाबु ईंदो 5। छाकाणि त 2 मां 7 कट नथा थियनि, हिकु हेॾां वठी ॾियोसि, त हीअ थींदा 12, 12 मां 5 वेंदा 7, ऐं जो हिकु हीअ वठी ॾिनोसीं त हिते 7 बचंदा, 7 मां 7 या 0। तंहिंजे करे असांजो जवाबु 5 आहे। बॉडमास खे असां इन तरीक़े सां फॉलो करे सघूं था। हाणे ही तव्हांजो होमवर्क आहे, तव्हां सॉल्व कजो ऐं जवाबु कमेंट्स में असांखे ॿुधायो त केतिरो तव्हां जवाबु हिन जो कढियो। उन खां पोइ हीअ आहे, इन में ॾिसो मिडिल ब्रेकेट आहे, कर्ली ब्रेकेट्स बि आहिनि ऐं स्क्वायर ब्रेकेट्स जेकी पेरेंथेसिस बि आहिनि, माना नंढी ॾिंगी बि आहे ऐं विची ॾिंगी बि आहे। त पहिरियां असांखे नंढी ॾिंगीअ खे हल करिणो आहे, उन खां पोइ विची ॾिंगी। ॿिया सभई साॻा रखंदासीं। 42 ऑफ 2 प्लस, हाणे हिन ब्रेकेट में असां ॾिसूं था त 10 ऐं 2 जे विच में जेको आहे वंड जी निशानी आहे, त इहे जवाबु ईंदनि। 10 खे 2 सां वंड कंदासीं 5 जवाबु ईंदो, ऐं 5 खे जोड़ कंदासीं 2 सां, त जवाबु ईंदो 7। इहा ब्रेकेट हिते ख़तमु थी वई। प्लस
हाणे असां हिन मां पहिरियां ॾिसूं त नंढी ब्रैकेट जो जवाबु छा थो अचे, ते तरह ही सभु साॻा रखूंसि था। 6 माइनस 2 माइनस, हाणे 3 ऐं 4 खे एड कयो त जवाबु ईंदो 7। सो ही असां 7 कयो ऐं ब्रैकेट ओवर। हाणे असांखे इहा ब्रैकेट छॾाइणी आहे 42 ऑफ, ही साॻा रखंदासीं। टू प्लस 7 प्लस, हाणे ही ब्रैकेट में माइनस जेका आहिनि प्लस बि आहे माइनस बि, त हिते असांखे 7 ऐं 2 ॿई माइनस जा आहिनि, त इन्हनि खे असां कंदासीं जोड़, त हेॾो जवाबु ईंदो 9। ऐं 9 मां जॾहिं असां जेके 9 आहिनि उहे 6 मां माइनस कंदासीं, जवाबु माइनस जा 3 ईंदो। तंहिंजे करे असां हिते -3 लिखंदासीं। उन खां पोइ 42 ऑफ 2, हाणे असांखे ऑफ खे छॾाइणो आहे, त 42 ऑफ 2, ऑफ मतिलबु ज़र्ब, त 42 खे ज़र्ब कंदासीं 2 सां, त जवाबु ईंदो 84 प्लस 7 माइनस 3। 84 ऐं 7 खे जोड़ कयो त जवाबु 91 ईंदो, ऐं 91 मां 3 खे माइनस कंदासीं, 91 मां 3 खे माइनस कंदासीं, जवाबु ईंदो 79। ही तव्हांजो आंसर आहे। इन तरीक़े सां असां अॼु बॉडमास खे पढ़ियो ऐं उनजो सम्झियोसीं त बॉडमास खे कीअं सॉल्व कबो आहे। जेकर तव्हांखे को क्वेश्चन हुजे तव्हां कमेंट में पुछी सघो था, ऐं हीउ जेको तव्हांखे टास्क ॾिनो आहे इन जो जवाबु मूंखे कमेंट्स में ॿुधायो। थैंक यू वेरी मच, सी यू इन द नेक्स्ट वीडियो।